पेश ऐ इक विचार आह्ली कविता। कविता दा नांऽ ऐ साधन। किश ब'रे पैह्लें पिंडें ग्राएं च घरै च लुआद होने पर गौ खरीदी जंदी ही। किश ब'रे पैह्लें पिंडें ग्राएं च घरै च लुआद होने पर गौ खरीदी जंदी ही। हून एसी ते इन्वर्टर आह्‌न्ने जंदे न। हून एसी ते इन्वर्टर आह्‌न्ने जंदे न। साधनें आह्‌ले पासै मनुक्खी दौड़ मौसम कन्नै नेईं लड़ने दी लाचारी गी दरसांदी ऐ। साधनें आह्‌ले पासै मनुक्खी दौड़ मौसम कन्नै नेईं लड़ने दी लाचारी गी दरसांदी ऐ जे मकाबला करने दे थाह्‌र थेहार सुट्टी ओड़ना मजबूरी बी ऐ ते शान बी समझी जंदी ऐ अज्जकल। जे मकाबला करने दे थाह्‌र थेहार सुट्टी ओड़ना मजबूरी बी ऐ ते शान बी समझी जंदी ऐ अज्जकल। फर्क इन्ना गै, पैह्‌लें लुआदी दी जिंद निग्गर बनाने दे हीले होंदे हे सारे। फर्क इन्ना गै जे पैह्‌लें लुआदी दी जिंद निग्गर बनाने दे हीले होंदे हे सारे, ते हून जिंद कमजोर करने दे प्रयास न सब्भै। ते हून जिंद कमजोर करने दे प्रयास न सब्भै साधनें राहें। किश ब'रे पैह्‌लें पिंडें ग्राएं च घरै च लुआद होने पर गौ खरीदी जंदी ही ते हून एसी ते इन्वर्टर आह्‌न्ने जंदे न। कविता खत्म होई गेई। में मेद करङ तुसें गी एह् कविता पसंद औग, की जे एह् कविता थोह्‌ड़ी विचार आह्‌ली ऐ, थोह्‌ड़े सोचने पर मजबूर करदी ऐ। मता मता धन्नबाद।